सांझ होखे वाला हो गई। आई किरण डूबे लागल लेकिन इतना पहर हो गलो अभी तक से ना आइलन। ऐसे मन ना करला कि हम आगे आई इंतजार करी। ठीक आदमी कहलन कि इंतजार के घड़ी लंबा होला और लंबा समय से इंतजार करत रह कि इंतजार नहीं करना, हद से बेज्यादा तुम किसी से प्यार नहीं करना। का करी डरो लागता न कि खड़ा बानी अगल बगल से कौन देखो के लिए ना तो बवाल हो जाई। जना तक ही ना है। अच्छा इंतजार करे दो। बाबू एगो बा कहता नहीं करे के हो कि काम धंधा मत करवा हमारा ले। दिन भर कहता कि हई करते ले गोरुवारी करते ले भैंस करते ले गोबर काश। बताओ हई उम्र में हमरा से गोबर कछमई हो इन खान के लड़का का करता। हमार मजबूरी नहीं खान बुझत कि लड़का सयान हो गई तो तनी बियाह शादी कह दी। हमरा एने ओने जाए के पड़ता। भौजी खोजत खोजत हमारा के परेशान कर देली। एक जगह में कल रही कि यह हो ए भौजी नहीं कुछ सुनत का हो गोबरा के अलावा नहीं खे नो किने हो की जाने कहाँ चल जाली। हमारा तो कुछ तू हड़ू आवता नहीं रुक जा। आका हो ए उठाई ल घुंघटा चांद देख ल रूप देख रंग देख दिल के अरमान देख ल। उ मत देखा बाबा उ हम अबे ना देखम। बाबूजी के हमार बहुत खीस बरता कि का होई है टाइम हो अइल ह बेरा बीता के हिलता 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 कि भौजी हिलता देखलो कमर हिलला हो ए कमर हिलला हो डहर हिलला आइल डांस करे। हाँ? का करबू अबे के हमारो जवानी सरवा जियान न होता हो। हाँ? बाप के बुझाते नहीं खे अब भाई सरवा कहीं अगुवाई करे जाते नहीं खे। घुघनी बना के खा जाई जियान काहे के होई। यही से ना तहरा से लस फस कइले बानी। ए भौजी सुन ना बड़ी हाँ अब डाल लेनी अब केहू ना देखी। ए भौजी ला हमारो डाल लो हे तर का देखेलू हो ला ना डाल लो। पगलैले आवा तड़ा काहे खेली कि खखुइले आवा तड़ा। देखो एमे खखुआ का कौन बात मर दे डाले के बात डाले के बा। चल हने लोटा ए जे डाल लो हे जा। हां हमारा गाना तना कि तू सब प्यार में पागल हो गइल बाड़ा। एकदम हम पागल हो गइल बानी। ये तना हम पागल हो गइल बानी। का डाल ली हां का डाल ली हां लो ना डालबू ना हाँ। पहले कहबू तब। हां डाल बोला लो हमारो डाल लो तो तू काहे डाल तड़ा। अपने से डाल लो मोबाइल काश हमारा मोबाइल या तोड़ जाई। ओहो बड़ी अब निकाल के दो अब निकाल के दो। जब जब सब धन तोहरे बा तो चिचू क्या करता। अरे हमार कहाँ बा हो परसों दिन में आनी है तो सरवा हो आ गइले गो कि जब जब कोहेल तब होला आ तब काहे इतना बेचैनी होला बोला कि जैसन सोचले रहनी वैसन कि जैसन सोचले रहनी वैसन दिया दात चियोर मोर बाड़ा दिल के ना कठोर बाड़ा। सुनो देरी मत करो चलो जल्दी चले की कि चल चल के डूबल जाई कि प्यार के ना हम ना डूबम। ए रजऊ हम पमरम ना ए करे जाइलू इलू चलो मरते जाई चल के भूसा और भाई अरे बाबू रे बाबू आ काहे रे कौन हरी कर माई की। हां करे सरवा हां चिन्ह तड़े पर भइयो के ही तरह बोलबे रे। अरे बाबू रे भैंस के लहरा चलो रहा बबुआ। हां गाय के गोबर कछला हो घाव लागल बा हे जा। अरे माई घाव लागल बा। हां पकड़ा जाए चलो होने चलो लुटल जइलो हरिया कोरिया में। हां ए ना भा कहाँ ले आगु लड़ो
कहाँ ले आ गई? हाँ खेत पर ले आवत नहीं तो तहार रोहन सहन देख के हमार दिमाग एकदम गड़बड़ा गई। अच्छा एक बात कही तारा नहीं खिलौ कथम कैसन बानी? घूंघट वाली तनी घूंघट उठाव, तनी अपन देखाव। ए का देखाएंगी? हाँ अभी तो दिखा दली। का दिखाएंगी? तो अभी ना हम चिन्हब। ए भैया भाई से कमल लसर पसर कर। भैया हो ए भैया अरे सरवा का हम तारा के नहीं खिलौ कथो लौको तो बाड़ा। कतना बड़े गो हो गईनी हाँ हमर दाढ़ियो जाम गइल बा। तो का कइल जा? पाड़ी से बियाह कर दी कि बकरी से? तारा पाड़ी से बियाह भई रहे मेहरारू से। मेहरारू से ना हाँ तो मैंने हमार ना हो कर बजा होई ना। बाबू दिन भर बरबर करतो तू कहीं अगुवाई करे जाते नहीं खो तो हम का करी? एकर मतलब छान फरब, हाँ होरहा भुजब, हाँ हो गांव घर के भौजाई के भूसौल में घुसैब, हाँ घुसाई लहरिया लुटब। लूटम। अरे ससुरा एकर दिल ना हो, समुंदर हो, वही में बहा जी बसा। हाँ तो हमके बहाए दो हम न बहाइम तू ना न बहाइब। जे जे एकरा से दिल लगावल तो जान जाके काहे? पार ना पावल। हम पार पा जाइम हो हम पवरी ना पौरे वाला के टांग टूट गई। ओही में पवरम हम हे तर कह के तू का जानल? ढेर गोड़ा एकरा से दिल लगावल सब हाँ जान लो। अच्छा जब दिल टूटेला ना तो बड़ा गजब गजब फील होला बबुआ। तू नहीं खा जानत एकरा बारे में, हम जानतनी। हम दिल तू रही ना देही। अरे जानतानी सब एकरा बारे छियातरा के नहीं के जानत आ प्यार कोइले रहे नैहर में कुआरे में। अरे जानतानी हम एकरा बारे में अब प्यार कैले रहू हमारा बॉडी मिलू ए जरा रे अबे ना हो ए। ना हो माई रे माई ये भैया देखो लेकिन कुछ कहबो जानतानी हम ओकरा बारे में अगड़ही न होइले रहे कुआरे में। इहो बात बा हाँ तू देखे गई रह बोला के लेके आई का बोलाइबो? हां छोड़ा न जाए दो ना हम ऐसन कुल का मुंह नहीं खिलागल ना चाह। ना रुका हम बोला के लेके आवतनी हो तो जो बोला के लिया पूछा पुछोल हो जाई। ठीक बा हम इधर इंतजार करब जाई। ठीक बा जो तुरंत हम लेके आवतनी आबो भौजी भैया तो है नहीं खनी जी के बा कहता ना कि जानता नहीं ओकर बारे में आ खेला ले रहे कुंवारे में तू खेला खेले रहू हो। ये बताव कि हम एजा के तना हनी नैयर हमार कहीं और बता कुंवार के बारे में कैसे जानतड़न? ना हो आय? ठीक है कहता रू हम लोग पढ़त रही स्कूल में मिलत रही पुल में। हाँ कौन खेला नहीं की खेलले? भले पढ़त रहू स्कूल में आ मिलत रहू पुल में। हाँ हाँ ठीक है ना कहत रहन तू नदी ना समुंदर बाड़ू आ मेहरारू ना छुछुंदर बाड़ू। जा हम ना तारा से आज के बाद दिल तुरत नहीं जा देख तोरा माई के हमारे के छोड़ के मत जा, बाद में पछताइब आ मिलबा ना तो राती में घबराइब। का कहीं दे आई इतना हम प्यार कइनी, आई इतना आए हा देरी तक ले इंतजार कइनी आ भाई के कहा में अरे जाता वे तो जो हमारा गम नहीं के आ दुनिया में लभर के हमारा कम नहीं के। जा मनु जा, एक जना अइहन तो एक जना जइहन। ऐसा ही ना कहावत ह कि मेहरानू से ट्रेन से बस के पीछे ना दौड़े के चाहिए, एक आई एक जाई। वो सही बा तू छोड़ के गोला तो जा।